सीताराम, जय जोहार संगवारी हो। कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हो कि आप मन बहुत बढ़िया होवा अउ हमू मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। अभी सुबह के 7 बज के 27 मिनट हो हे और हमन जाने वाला हन आज नाश्ता करे ला बाहर, मैं और जीतू। चिंटू ह बाबू के साथ म घूमे ल निकल चुके हेवय, मतलब घूमे ल नहीं गे हे, कोखरो यहाँ गे हे। तो आप मन ला बताए नहीं रहो ना, काबर कि मैं व्लॉगिंग ही नहीं करत रहो। आज संडे, तो मैं सोचे चलो आज व्लॉगिंग कर लिया जाए। तो अभी मैं और जीतू जी जाने वाला हन। मैं हाथ मुंह धो के आ चुके हूँ, अपन ह नहाए लगिस, देख ले कैसे अभी नहात आज। तो अभी तो फिलहाल कुछ करे के मन नहीं है, तो मैं बैठे हूँ। और रात के बहुत ज़्यादा गर्मी लगिस हेवय और मौसम तो ऐसे है ना, जैसे कि दिन भर पानी गिरही ऐसे वाले, लेकिन गिरिच नहीं है, थोड़ा थोड़ा गिर के अउ पूरा उमस भभक पूरा ये हो गया। कंघी नहीं करे हूँ मैं अभी, और अभी करो भी नहीं है ना। पहले नाश्ता करके हमन आथन ओती ले, फिर मिलथन आप मन से संगवारी हो, ठीक। तो आज जीतू जी सुबह से नहा लिए हैं, वैसे तो ये सुबह से ही नहाते, लेकिन आज अउ जल्दी नहा लिए हैं। आज पसीना पसीना हो गया इस गर्मी की वजह से, तो नहा लिए हैं जल्दी। गाड़ी स्टार्ट हो चुका है और हम जा रहे हैं इडली खाने। मोर चश्मा भुला गया। चश्मा के बिना नहीं दिखत। दिखत है। तो पहुंच गए हम लोग नाश्ता करे। आज बारिश होही, आज पक्का। हैं? बारिश होही त कतका देबे मोला? 600 रुपये। चल ना, शर्त खेलथन। नहीं खेला। मैं बैठ गई यहाँ पे, जीतू जी बनवा रहे हैं। टेबल साफ नहीं है। चटनी। खाथस ना मेरी चटनी। नान कर लगे। तरा, तरा, तरा। Yummy, yummy. Tasty. मजा आ गया। खाना था। तो अभी हमन सूट लेहे बर आए हन। मीठा है ना बढ़िया? हाँ, छोटे छोटे साइज के। अब केला मन इतना सुंदर दिखत हे ना कि लेहे लेहे के मन लागत हे। देखो, हेल्दी हेल्दी हे। तो संगवारी हो, पति परमेश्वर कुछ कहना चाहते हैं? मैं कुछ नहीं कर सकता। आज देखो, नया रोड में हमन जात हन। ये देखो, ये पुल वाले, जेन वो रिवर व्यू है ना, वहाँ पास पुल है, वही मेर से बगल से नया रोड बने हुए हैं। तो हमन ए पुल से वो दूसरा पुल जाने वाला है। वो देखो, नया रोड बने हैं, एकदम अच्छा। अभी नया नया रोड मन तो अच्छा रहिबे करथे। बाद में खचाड़ा हो जाथे। इसे खाना, इसे खाना उल्टा करके। तो देखो, अभी आप मतलब बैक कैमरा से दिखा दूँ, बीच में है नदी और उस पे बना है पुल, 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 स्विमिंग पूल। देखो मौसम ला। ए जीतू जी, ये दिल दिखा दे, वो दिल दिखा दे, घर देख लो ये अच्छा से। अभी तो मस्त दिखे ना। बने के बाद। वो पार। तो संगवारी हो, अभी हमन सीधा मिलत हन आप मन से दोपहर के टाइम म। सबसे पहले तो आप मन देखे हा कि हमन ह नाश्ता करे ल गे रहन सुबह, वहाँ से फिर घर आए हन, तो घर आके घर के साफ सफाई, खाना पीना बनाए हन, खाए हन और फिर ना आराम करे हन। फिर 2:30 बजिस हे, तो 2:30 बजे के हमर टिकट रहिस हे मूवी देखे के, तो हमन ह 2:30 बजे पहुँच गए हवन मॉल म। 36 मॉल म आए हन हमन ह पिक्चर देखे बर। कौन सा पिक्चर है? हंडा, छत्तीसगढ़ी मूवी है और अच्छा लगिस हे हमन ला। एमा के सबसे अच्छा जेन हे तेन एमा के जेन दू ठो गाना हे ना, लुका ले तोर चेहरा ला, ओ वाले, अउ तोर से मया लागे वाला, दो ठो गाना बहुत ही अच्छा गाना है। और भैरा काका के जेन एक्टिंग है बहुत अच्छा लगिस हे, सबसे ज़्यादा अच्छा। और फूफू के जेन बाइक चलाइस ना, ओ वाले, तो ओ वाले क्लिप ला मैं नहीं डाल पाए हूँ, आप मन से शेयर नहीं कर पाए हूँ। और हमन ये देखो आके बैठ चुके हैं, अभी स्टार्ट नहीं हो हवय। तो दो तीन जगह के जेन सीन है वो बहुत अच्छा लगिस, लेकिन कॉमेडी से भरे हुए रहिस मूवी। तो कॉमेडी हंसना जरूरी है इंसान मन ला ना, सेहत बर अच्छा होथे। तो फिर अभी एती बर राष्ट्रगान स्टार्ट हो चुके हैं, तो सब कोई खड़े हो चुके हैं। ओकर बाद फिर मूवी स्टार्ट होही। तो मैं, जीतू जी, चिंटू और बाबू हमन ह चारों कोई आए रहन पिक्चर देखे बर। और ए दरी आबो ना तो पूरा फैमिली के साथ आबो, है ना। तो अभी उसना मौका लगबेच नहीं कर रहिस हे कि सब कोई एक साथ आइन। तो नहीं बेटा, आप नहीं ले सकते। ए दरी आबो ना तो सब कोई आबो, इसे सोचत हूँ मैं, हाँ। और वही ये सीजी मूवी जब लगथे तो फिर जाना जरूरी हो जाथे, काबर कि हमन खुद छत्तीसगढ़िया अन और हम छत्तीसगढ़िया छत्तीसगढ़िया सपोर्ट नहीं करबो तो अउ कौन करही, है ना। तो फिर मूवी देखे के बाद हमन ह आ चुके हन चौपाटी रिवर व्यू। तो कुछ कुछ खाए के मन लगिस। हाँ, चिंटू म अकेल खात हे, दे दे दे। चिंटू ल बहुत कन दे दिए रहे ना। मैं हाँ चाउमीन खात हूँ, चाउमीन खाए के मन रहिस हे। ये तो मुंगौड़ी वाला है। लाडो, टेस्टी है। लाडो एकदम। बाबू मंचूरियन खात हे। अरे मोर फेवरेट चाउमीन। तो सब कोई अपन अपन पसंद के खाए हन और फिर आए हन घर। घर आके थोड़ा देर आराम करे हन, फिर थोड़ा से खाना बनाए हूँ, हल्का फुल्का जोन कुछ भी खा रहे हैं तेन दबही, ऐसे करके घर के खाना जरूरी रहिथे। तो थोड़ा से खाना बनाए रहे हूँ, फिर पूरा साफ सफाई करके रखत हूँ मैं, काबर कि कल लग जाही सावन के पहला सोमवार, है ना। ये इतवार के दिन के वीडियो है, थोड़ा लेट से जाही आप मन के पास, काबर कि अभी थोड़ा से प्रॉब्लम रहिस हे मोला। तो फिर अब मिलथन आप मन से दूसरा ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।